सुनीले जीजा जी रहिले सऊदी सऊदी सऊदी। दीदी के भाग बड़ा चानी बाई भौजी सुनीले जीजा जी रहिले सऊदी। सखी के मरदा मिलल ड्राइवर सखी के मरदा मिलल ड्राइवर ना हम टेलर खींचेला तो का करी एगो हमार भातार बा फुलौना बेचेला। एगो हमार भातार बा फुलौना बेचेला। JK Yadav Films. अरुण बाबू गोपालगंज। मोरा जवानी में लगावे न चूना हमार भातार भौजी मिलल नमूना मिलल बा नमूना हो मिलल बा नमूना। मोरा जवानी में लगावे न चूना हमार भातार भौजी मिलल बा नमूना। मानी ना बात हमार एको नाही नतिया नतिया नतिया। रोजे उपास से हमार रहतावे खटिया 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 खटिया। माने ना बात हमारे को नहीं नतिया रोजे उपास से हमारो हतावे फटिया। कितना के बेचनी घरवा में आके कितना के बेचनी घरवा में आके फटाफट कलम से लिखेला। एगो हमार भातार बा फुलौना बेचेला। एगो हमार भातार बा फुलौना बेचेला। JK Yadav Films. अरुण बाबू गोपालगंज। मरद के कहीं भौजी कैसे हम खेला लगे ना सुते कबो सुतेला अकेला सुतेला अकेला हो सुतेला अकेला। मरद के कहीं भौजी कैसे हम खेला लगे ना सुते कबो सुतेला अकेला। याद मनू लग के कैसे समझाई जाई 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 ए सखी। सुनो ये राजन हमरा आवेला रोआई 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 रोआई। याद मनू लग के कैसे समझाई सुनो ये राजन हमरा आवेला रोआई। एकरा से नहीं मने पावे हो रजुआ एकरा से नहीं मने पावे हो रजुआ। दिन रात ठेला खींचेला सुनो तारू एगो हमार भातार बा फुलौना बेचे।